जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल और स्वागत है आप मन के संझा के खबर मा। चलो एक नजर डालथन देश विदेश और राज्य के 10 प्रमुख खबर मा। पाकिस्तान मा मुस्लिम लइका अउ गुरुजी बर करतारपुर गुरुद्वारे के दर्शन करे मा रोक। गरियाबंद में सड़क तीरे मिलिस महिला के लाश, मौत के कारण पता लगाए मा जुटिस पुलिस। महंगाई घटाए अउ केंद्र ला सद्बुद्धि देहे बर कांग्रेस विधायक विकास उपाध्याय ह करिस हवन पूजन। छत्तीसगढ़ म दिखिस बीजेपी के प्रदर्शन के असर, कवर्धा जबलपुर मार्ग, बिलासपुर अंबिकापुर रूट अउ जांजगीर म भी धरना। असम के गुवाहाटी म कांपिस धरती, 4.1 मापे गए हे भूकंप के तीव्रता। रूस ह पकड़िस पाकिस्तान के चोरी, परमाणु हथियार बनाए बर करत हे गलत काम। जम्मू कश्मीर के कुलगाम म मुठभेड़, एक आतंकी के मौत। कांग्रेस नेता सिद्धू फेर गइस पाकिस्तान, इमरान खान ला बताइस अपन बड़े भाई। वरुण गांधी ह नरेंद्र मोदी ला लिखिस पत्र, कहिस अब अधिकतम समर्थन मूल्य ला भी दे कानूनी दर्जा। छत्तीसगढ़ ला लगातार तीसर बेर मिलिस स्वच्छता पुरस्कार, मुखिया बघेल बोलिस हमर बर गौरव के दिन। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना ना भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन जरूर दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।